रामदेव जी महाराज को ब्याह मंड जावे तो बी टेम में मोकळाई पढ़्या लिख्या बैठ्या, 750 कुंकू पत्री लिखी है, चैर चैर। अमंगल ब्याह विचावता ने घर घर बंटी है बधाई। नगर के मां उछाव कर दियो है, घर घर बधाइयां बांटी है, मंगलाचार शुरू करवा दिया। अब रामदेव जी महाराज टीका नारेळ लेके महलात में चल्या जावे, माजी साहब सलामी लेने के वास्ते। आगे माता मैणादे उदास बैठे हैं। अब रामदेव जी महाराज बोले, माँ जी देखो, आज म्हारो ब्याह मंड्यो है, थारे काई बात की उदासी? माता मैणादे कह्यो, रामा, म्हारे मन री काई बूझो हो, म्हारी तो मन की मन में ही रहसी। क्यों माँ जी, इसी काई बात है, बताओ। अब माता मैणादे रामदेव जी महाराज ने आपका दुख बतावे के वार्ता बढ़ जावे। बाहां बालक ने बैठी राम सभा ने द्वारका आळे नाथ ने। अब माता मैणादे रामदेव जी महाराज ने आपका दुख बताया है। माता मैणादे बढ़ के बोल्या, सुणो रामदेव भाई, लाछा लिछमा दोनूं आगी बेटा, पण म्हारी बुधमत तो कोनी आई। अरे बेटा, ब्याह ही करस्यो, सगाई करस्यो। पण बाई तो सासरे में रहसी। देखो, आपणे ए काका बडांगी बैना है, ए सदाई सासरे हूं पीर आवे। और आपणे बाई वो तो 12 साल हूं मोड़ बंदी बैठी है पुगल में, थे कदी ल्याण ने जाओ कोनी, पड़िया ठाकर दूठे बे कदी भेजे कोनी। ब्याह में बाई ने पूगे, ओ दुख छोटो है ये तो। रामदेव जी महाराज कहे, माँ जी, थे आत्मा में शांति राखो, म्हारो ब्याह मंड्यो जणा बाई तो सरती आई मंगास्यां। दिन उगता पाण पहलपोत कोई न कोई आदमी पुगल कानी भेज्या। क्यों बेटा, के ठा कस्याक आदमी भेज्यो। 12 साल हो गया, मोड़बंदी बैठी है, ओजू ताई पीर का रूप कोनी देख्या बण तो। अब रात रात तो कह बधीत जावे, दिन राजा आकाश को भाण उदय हुयो है। रामदेव जी महाराज डागला चढ़्या, टक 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 करता गया। रत्ना रा के साथ में जिगर बोळो होया करतो। अब रत्ना ने हेलो मार के गढ़ में बुलावे और के केड़ा चाकरी फरमावे के वार्ता बण जाए। वाह, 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 वाह। बहावा लखने बैठी राम सभा ने, द्वारका आळे नाथ ने, उस्ताद गुरु ने। अब रामदेव जी महाराज रत्ना रायके ने हेलो मारियो है। आज डागलिए चढ़े हेलो मारियो, सुण राई का भाई, थे आओ रावळ के मांय। रायके ने हेलो सुणीज गयो, मन में विचार करियो, काल महाराज पार को ब्याह मंड्यो, जद तने हेलो मारे, जरूर थारे खातर बा गुड़ आळी डली मेज राखी। वाह, ले लो। हाँ, जे वो तो दिन के पहली डली किनी ले ल्यो। अब रतनो राईको गुड़को मार्यो, हाजर आयो गढ़ के मां। बोले, हुकम साहब। रामदेव जी महाराज कह्यो, रे राईका, हुकम ओ ही है। देखे, काल म्हारो ब्याह मंड गयो। के हाँ महाराज, मंड गयो नी। तो भाई, थाने नचीता रे असर जी गे। क्यों महाराज, कांई बात है? अरे राईका, बात आ ही है, म्हारले ठिकाणा में थाने नूता पांता कोनी भेजणा पड़सी है तो। राईको बोले, महाराज, आं बातां की चिंता करो। हे महाराज, आजकल मेरे कने एक टोरड़ी इसी होशियार है, पांच सात नूता छिप्यो हूं पहली पहली दे आसी। ल्यो महाराज, बे नूता द्यो मने। रामदेव जी महाराज के, इयां नहीं राईका, तो ए और ठिकाणा में तो और ने भेजस्यां राईका, तने दो ही जगह भेजस्यां। हे महाराज, बे दो जगह किसी है? तो महाराज बतावे लग्या। राईका रे, पहलो नूतो मामे उगम ने कोंगचड़ी ले जाई। ओ दूसरो नूतो ले जा पुगलगो, भाई बुधवंत लेगे बेगो आई। अले राईका, ए दो ही ठिकाणा है। देखी, ओ पहलो नूतो तो म्हारो मामो जी है पाटण शहर के मां हुकम सिंह महाराज, बांने देणो है। और ओ दूसरो नूतो पुगलगो है, पड़ियार ठाकरां ने देणो है। और हम तो बाई ने लिया ही। अब कह पुगलगो नाम सुण के राईके ने धूजणी चढ़गी, कांपे लाग्यो। थर र र। बोले महाराज पुगल? के हाँ। हे महाराज, मेरे तो रह जा बठे उगल मुगल। हे महाराज, म्हे पांच भाई हुया करता, मेरे ऊं मोटा चार भाई भी पुगल गया। बांगी जातां की पीठ देखी और ताई मुख नहीं देख्यो, 12 साल हो गया। म्हारे माता बहना होली दियाली पुगल ने याद कर करके रोया करे। जे बा ई पुगल है तो मैं तो नहीं जाऊंला। कह रे राईका, पुगल तो बा ई है, बाई को सासरो। बोले, बस मेरो दर ई कोनी बठे आसरो। ए महाराज, पुगलगा पड़ियार खोड़ीला बेमानेला नहीं। रामे कंवर के ब्यागी, मेरे रह जा मन के मांई। ए महाराज, मैं तो आपकी जान चढ़सूं, और कीनी भेजो पुगल। अरे राईका, जान चढ़े जित्ते ताई कोनी आवे। बोले महाराज, बाने 12 साल हो गया, ओजूं मुड़ के आया कोनी। पुगल जा जको कदी आवे कोनी। अरे राईका, थारा भाई गया नी? के हाँ। बे आपकी करणी है। राईका, तू थारी करणी है। जे तो तेरे मां भीड़ पड़े कोनी, और जे भीड़ पड़ जा तो तू म्हाने याद कर ले, तने साख साख हाजर लादस्यां। राईको बोल्यो, क्यों करो महाराज इसी बात? बेचारा बादशाह सिमरिया कोनी आगे, ओरे ओरे भाई करियो लो थे, कदी मत पहुंच गया। अब रामदेव जी महाराज कह्यो, राईका, तू मन में शंका ना ल्या। राईका, ले, ओ म्हारो लीलछड़ी को भालो ले जा, और म्हारे हाथ का बाडा पेटी ले जा, और जे कठी भीड़ पड़े तो म्हाने याद कर ली, तने साख साख हाजरी लादांला। कोई चालणी मंगा ले। चालणी मंगाओ। राईको बोले, महाराज, भालो ही भालो के करसी, मैं भैंत परी उतरण कोनी दिया करे नी, टंग्यो ही रह जा भालो। अब रामदेव जी महाराज कहे, जा, जा राईका, थारे पर ही है, म्हाने तो विश्वास ही। बोले, महाराज, म्हारले परिवार पर घणो हो गयो के तो। ए महाराज, अब तो मैं यही कह रहा हूँ, म्हारी माता के पाणी को लोटो झलाण वालो, मैं थाने काम में कोनी सुहायो के। अब रामदेव जी महाराज कह्यो, जा, जा राईका, जे भीड़ पड़ जा तो तू म्हाने याद कर ली, तने साख साख हाजर लादस्यां। तो राईको कहे, रामदेव जी महाराज के घणे जिगर को होया करतो। रामदेव जी महाराज के कोप सूं पीळा चावळ ले लिया, बे कुंकुमपत्री ले ली। रामदेव जी महाराज के हाथ को लीलछड़ी को भालो ले लियो है और बाडा पेटी ले लिया है। राईको आपके द्वारे चल्यो गयो। अब पड़सर में जाके हेलो मार्यो, माता ए माता। राईके की माता के रे राईका, आज पड़सर में ऊबता हेला क्यों मारो, इसी कांई बात है? राईको बोल्यो, माता बात आ ई है। ए माता, आज छेकड़ री रोटी थारा हाथ की जिमा द्यूं। बूढ़ली कह्यो, रे राम रे, राईका, अब तो तू म्हारे एक रे पाणी को लोटो झलाण आळो। तन्ने छेकड़ री रोटी को नाम कियां आ गयो? कह्यो, माता, साचो ही आ गयो। ए माता, मैं पूगळ जाऊं, सदा ही उम्र में फलका खाबो करस्यूं के थारे कने? बूढ़ली कह्यो, रे राम रे, पूगळ का तो मारे ही बैठ्या राईका, कुण भेजे है तने पूगळ? कह्यो, माता, रामदेव जी महाराज भेजे और बाई ने मंगावे। राईके की माता कह्यो, राईका, देखी, रात रात तो आळे गाम में बैठ्या आपां, दिन उगता पाण आळो गांव छोड़ द्यां और कोई दूसरे गांव जाके बस्यां। अरे राईका, पूगळ को जावां नी। अब राईका ने माता बैणा सही बरजे लगी, रे राईका, तू पूगळ ना उड़ जाई ना। राईके मन में विचार करो, बरजतां भीर होणो आछो नहीं है। अब भीतर बड़ गए, लंबा त्राण के कह राईको सो गयो, आगे कर माता बैणा माचा ढाळ लिया। अब माता बैणा तो सह सोगी, राईके ने के नींद कोनी आवे। क्यों कोनी आवे? रामदेव जी महाराज के घणे जिक्र को होया करतो, ई वास्ते। राईके मन में विचार करो, दिन उगता पाण आपां अठे ही लाचिया। तो महाराज कुंवर कहसी रे राईका तू गयो ही कोनी, जद के जवाब देस्यां? अब राईका ने सुते सुते ने आत्मा में बड़ो भारी परोस आयो। मन में विचार करो, दिल्ली हूं तंवर उठ्या, आपां ने इस्या नेम हा, एक रोटी मूं आधी आगला ने दे देता और आधी कह आप जीम लेता। तो कोई बात कोनी, इंसान ने नेम इस्या ही रखणा चाहिए। जे जी गया तो धणियां को हीड़ो बजाई आस्यां, और जे खत्म हो गया तो के धोखे की बात है, धणियां के सिर सदके जो ही कुछ हो पूगळ चालस्यां। दूसरी में चालणी। तार बळ जी। अनादि ऊपर। बा, दूसरी वैन चालणी। बळे तार, तार बळे। आप कर दीजिए। अब राईको होळे से उठ्यो है, उठ के आपा आळी टोरड़ी ने सिणगारी है। आछा पितळिया पलाण मांड्या है, आछा मोरी बेलचा जचा लिया है। अब राईको के आधी रात को पूगळ की साख दिख रहे, टोरड़ी ने खेंचे, टामे, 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 टामे। राईको के पूगळ जावे के वार्ता बण जावे। आधी रात पहर को तड़को, चढ़ाई हो। आधी रात पहर को तड़को, चढ़ाई हो। बाहवा लखने बैठी राम सभा ने द्वारका आळे नाथ ने। अब राई को कह आधी रात को विद्या हो गयो है। आज लूमा झुमारे समगावे का लाला लूम लगाई। आधी रात पहर को तड़को राई के कर लीनी है चढ़ाई। ठंडी सी रात को विद्या हो गयो, धर कूंचा धर्म जला, धर कूंचा धर्म जला। चालता चालता एक दिन के समाजोग में के पाटण शहर पूग्यो। आपणी टोरड़ी ने दिखा दी है। राई को कचेड़ी चढ़ गयो। आगे के भाटिया को ठठ दरबार चूक रियो है। बोले, आओ, आओ राईका, आओ राईका, आओ राईका। आओ। आज म्हारे भाणजे को राई को कियां आ गयो? के महाराज, आज तो घर के ही कारजी आ गया। तो फरमाओ राईका, इसो कांई कारजी है? अब राई के जेब में हाथ घाल के एक मुट्ठी पीला चावल दे दिया हुकम सिंह महाराज ने, और बा रंग आळी कुंकू पत्री दे दी। हुकम सिंह महाराज पत्रिका आंख बांचता बगे और मन ही मन में होशियार होता बगे, एक हाथ होळा होळे जेब कानी चलाता बगे। तो बी टेम में कहे जेब में 1.25 लाख की लाल ही। अब ठे देणी राईका ने लाल बख्शीश कर दी। अरे राईका, म्हारे भाणजे के ब्याह की बधाई ले दिन के पहले। ए ले, तने 1.25 लाख की लाल देसां। अब राई के देखी लाल और राई को मन में हो गयो है न्याल। राई के मन में विचार करो, देखी, आपां ने माता बहना धिंगाणा ही भरजाई हो, आले ठिकाणा माने नी, ईश्वर तो जाणे कठी कोनी माने। क्यों? अठे तो हुकम सिंह महाराज एक ही आ जणा एक ही लाल हाथ आई। आपां पुगल देस्यां पड़िया ठाकर भाई 5 बजे। हाँ, बां में घाट किसो रेसी, आप आपके नाम की पांच लाल देसी जके बीच में। जे वे तो एक तो हाथ आगी, और बे पांच और ले ले, दिन में पहले छह हो जाजो। ए प्रकार आत्मा में लालच हो गयो राई के। अब लालच के मारे ने टिकाव कोनी आवे, कचेड़ी के मां आमो सामो टहलतो फिरे। हुकम सिंह महाराज के, बेजा, बेजा राईका, बेजा, अब तो आपां साथ ही चालस्यां रुणीचे। बोले, नहीं महाराज, बैठूं कोनी। क्यों, के बात है? ए महाराज, एक चाकरी और रहेगी मेरे कने, बा खटेगी है। ए महाराज, चाकरी तो पुगल गी है, पण महाराज मैं गेलो को जाणूं नी। हुकम सिंह महाराज कह्यो, राईका, जे रे तो थारो घर है, नहीं तो गेलो तो है ओ। इन्ने गिर जाए, इन्ने पुगल उड़ जा। अब राई को के पाटण शहर विद्या हुवे, पुगल को गेलो लेवे, आ जाता पाण पड़िया ठाकर पांच लाल ठै धणी बख्शीश करे, के वार्ता बण जाए। वाह, वाह, वाह। बहावा लखने बैठी राम सभा ने, द्वारका आले नाथ ने, सतगुरु देव ने। अब राई को के पाटण शहर हूँ विद्या हो गयो है। आज लूमा झूमा रेशम गावे का लाला लूम लगाई। चिड़ी चुसकता, पोपड़कता, पूग्यो पुगलगढ़ के माई। भाग पाटी को सो टेम हो, बी टेम को कहे, पुगल चल्यो गयो। आगे दरवाजा जड़्या पड़्या, मंगल हो रिया है। अब राई को चढ़्यो चढ़्यो गढ़ां के मां चल्यो गयो, हेलो मारियो। राई के हेलो मारियो, सुण पड़ीड़ा भाई। दूर देश रा खड़िया आया, थारी पोळ तो परे ने खुलाई। राई के हेलो मारियो, अरे खोलो, खोलो, दरवाजो खोल दो, दिन उग गयो, ये जड़े पड़े है, खोलो। अब जोर को हेलो मारियो, मांले पासे पड़िया ठाकरां को कहे पोळीड़ो जाग गयो। पोळीड़े मन में विचार करियो, कितनी तकरार करे, कुण है वो दिखा, बूझो ही ने। तो राई कने एडा पता बूझ्या। पोळीड़ो भड़कते बोल्यो, सुण ओठीड़ा भाई, कौन नगर से खड़ी आयो, तू कौन नगर ने जाई? अरे ओठीड़ा, कठे गयो और किने जाए, तकरार बहुत करे नी। राई के देख्यो कि आपणा एडा पता बता दो, जद ओ राजी होगी दरवाजो खोलसी जाणे। राई को भड़कते बोल्यो, सुण पोळीड़ा भाई, गढ़ रुणेचा का खड़िया आया, आ गया पूगळ के मांय। अरे भोळीड़ा, मैं तो भाया रुणेचे को हूँ और रामदेव जी महाराज को ब्याह मंड रियो है, मैं थाने नूंतो देण खातर आयो। दरवाजो खोलां के ना आवां? बोले, रुणेचे को है? के हाँ। थारे खातर तो म्हे आगे बैठा ही हाँ। थारे हूँ पहली चार आया, बे रुणेचे का ही हा, बी टेम में दरवाजा मैं ही खोल्या, सागी भोळीड़ो हूँ मैं। अब भोळीड़ो उठ्यो, चार दरवाजा तो जड़ेड़ा और पांचवों को ताळो फेर जड़ दियो। आपको माचो सरकायो, फेर परले छेड़े जा ढाळ्यो। जातो भोळीड़ो एक बोल मार गयो। अब भोळीड़ो बड़ते बोल्यो, सुणो ठीड़ा भाई, थारे मारवाड़ में पीर प्रगट्या, तू जासे पोळ खुलाई। अरे भोळीड़ा, मैं तो दरवाजो खोलूं कोनी। थारे मारवाड़ में रामदेव जी महाराज नुवा पीर प्रगट्या है, बे बिना ही चाबी ताळा खोले, बां कनूं खुला ले। इतो कहर सो गयो आप। Hello, hello. अब राईको बारले पासे डिगे, मन में विचार करो, मोड़ो तो जद होयो है, जरूर बो भोळीड़ो कठे चाबी ढूंढतो फिरे जाणे। कई एक देर डिग्यो, अब हेलो मारियो, बोले, खोलो मियां। भोळीड़ो बोल्यो, रे तू ठीक खड़्यो है के उजताई? मैं तो देख्यो किनी गयो। राईको बोल्यो, ठीक खड़्या, खोल दरवाजो। भोळीड़ो बोल्यो, थाने कह्यो, थारो रामदेव जी खुलावे तो आगे आ जा, नहीं तो पाछो भाज जा। अब राईका मन में विचार करियो के भीड़ हुंती टेम में महाराज कुंवर बात कही आपां ने के राईका, भीड़ पड़े तो म्हाने याद कर ले। आ पड़ रही है नी मेहंदे री भीड़, ओ टको दे ही दरवाजो खोले कोनी। अरे भोळीड़ा, के हाँ भाई, म्हारो रामदेव जी के ठा खुलासी के नी खुलासी, ल्या मने एक लोटियो और धूपियो जलाई दिखा तू। भोळीड़ो बोल्यो, है ना, तने लोटियो जला दूं, कद को सेंधो है, जे लेके भाज्या तो मैं के पिछाणूं? बोल्यो, रे मैं चोर कोनी, अठी लाज्यूं, दरवाजो ना खोल, ये मोरी माखर जला दे भला। भोळीड़े देख्यो, जलाओ दिखाओ, के तमाशो करे। अब एक कुड़छो धूपिया ऊपर की दे दियो, एक पाणी को कलसो दे दियो। राईको टोरड़ी पर उठ्यो है, टोरड़ी पर उतर के और जेब में धूप वाली डब्बी काढी है, दे जळ को छांटो, धूप खेण लाग जावे। रामदेव जी महाराज ने प्रार्थना करण लाग जावे। तो के पड़िहार ठाकरां का भोळीड़े ने परचो हुवे है और के अपनी राम सभा सुणे, के वार्ता बण जावे। बहावा लख ने बैठी राम सभा ने, द्वारका नाथ ने, उस्ताद गुरु ने। तो राई के रामदेव जी महाराज ने प्रार्थना करी है। आज राई के हेलो मार्यो, सुणो रामदेव भाई। ए महाराज, ओ पोळीड़ो परचो मांगे बापजी, अठे परचो देवण ने आई। ए महाराज, आ बात तो थे मने कही भीरूं तने। राई का कठी भीड़ पड़े तो याद कर ली। ए महाराज, अब की साथ में मां भीड़ पड़ रही है, ओ टको दिया ही दरवाजो खोले कोनी और परचो मांगण लाग रही है। ई पोळीड़े ने परचो हो जाणो चाहिए, नहीं तो मैं अब की साथ पाछो आऊंला। राई के मुख मूं प्रार्थना चाली। रामदेव जी महाराज के कानां जाके पड़ी है पुकार। रामदेव जी महाराज ध्यान लगा देखे तो राई को बारले पासे खड़े है और मांयले पासे पोळीड़ो मोरी मांकर लुक्यो लुक्यो देखे के देखां ओ के तमाशो करे। तभी टेम में क्या रामदेव जी महाराज की कला वर्तमान होगी। अबे काची नींद कंवर जी जाग्या और छिन में कूंची लगाई, सवा सवा मण का भोगळ झड़ गया, बे गढ़ पूगळ के माई। कहा तो के सात दरवाजा जड़िया पड़िया, सातों का सातों सागे खुलिया। अरे रे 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 रे, भरत धणी सणी जोगा ढाकीवाड़ के परने जांता पड़िया। अब ठाडो खड़को होयो, पोळीड़े देख्यो, ओ के होयो, चर्च को हिया। अब भयभीत होके बठूं भाज्यो, दड़गड़ा, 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 दड़गड़ा भाज के एक कूंट में लुक्यो, ऊपर ने देखे लुक्यो, लुक्यो, मन में विचार करे, खड़को बहुत ठाडो हो गयो, आ छात ने पड़ जाए, ओ के सुआं गयो। अब रायके के मन में होशियारी होगी, रायके देख्यो महाराज कुंवर तो का जिया ही है, ए तो थारे साख साख ही हाजर है, अब थाने पालणियो अठे है ही कोनी। आ पाळी टोरड़ी बैठी है, दे पागड़ा पकड़, ए सवार हो गयो। तो पड़िया ठाकर कहे, दूठो करता, भैंस पर चढ़ेड़े ने गांव के बिचाळ के कोन जाण देता नी। और रायको चढ़्यो चढ़्यो गढ़ां का मां चल्यो गयो। देखे अब कुण है पालणियो? अब दिन के पहली पड़िया ठाकरां का माजीसा जाग्या। बे ध्यान लगार देखे, रायको भैंस पर चढ़ेड़ो निगे आ गयो। बे रायके ने एडा पता पूछे है और रायको आपका एडा पता बतावर के वार्ता बन जावे। बालक रो लियो बठी राम सभा, जुगे जुग जियो। अब माजी सा कह रहा है, कहने कही के एडा पता बूझ्या। पड़ियारां माजी बोल्या, सुणो ठीड़ा भाई, तो कौन नगर से खड़ियो आयो, कौन नगर ने जाई? अरे ओ ठीड़ा, तू कठे गयो और किने जाए भाई? दिन के पहली आ गडांगी आई ना, कियां थोड़ी बैत पर चढ़ेड़ो कियां आ गयो गढ़ में? कौन है तू, कठे गो है? राय के देखियो, आपणा एडा पता बता दियो, ए माजी सा राजी हो जा जाणे। राई को भड़कते बोल्यो, सुणो माजी सा सही, मैं गढ़ रुणेचे को खड़ियो आ गयो, आ गयो पुकळ के मांई। ओ माजी, मैं तो रुणेचे को हूँ। रामदेव जी महाराज को ब्याह मंड रियो है, पीळा चावळ लेके आयो हूँ। और देखी थे यां जरड़ जरड़ कियां बोलो हो कि कह ना लिया, मैं घर को ही आदमी हूँ। अब रुणेचे को नाम सुण के माजी ने कह रीस आई, जाड़ पीसी। ओ हो हो, रीस आई तो भाई। माजी देख कर कहे, है ना, आयो कठे को रुणेचाळो। ए मोड़ थारी टोलड़ी पाछी, द्यूं थापकी मूंगो मंडाण सो फो द्यूं। अब रुणेचे को नाम सुण के माजी ने रीस आवे राईके ने और रामदेव जी महाराज ने कई कई अखाण बखाण कहण लाग जावे। के वार्ता बढ़िया है। मालक ने, बैठी राम सभा ने, द्वारका आळे नाथ ने, उस्ताद गुरु ने। तो माजी सा रामदेव जी महाराज ने राईका ने कई कई अखाण बखाण कया। कह्यो के थारे रामदेव जी महाराज को ब्याह मंड गयो तो म्हे किस्या बांगे जावांगे, बे तंवर कामड़िया बजे और म्हे पड़िया ठाकर बजां, बांगो और म्हारो के रेळो है। आज बाजे तंदूरा, बाजे मजीरा, पड़े नौबतां गाई। दस्यूं दूध रा खा मांगे वो कामड़ियो भाई। तो माजी सा रामदेव जी महाराज ने कामड़ियो कह के बतलायो बैठे ने। कह्यो बे तो हर किंगे द्वारे तंदूरा मजीरा बाजे बठे चल्या जाए। म्हे किस्या बाळा दाई आगे। आठ कोट म्हारा आगे कहीजे अर नौवें नींव लगाई। म्हे गढां गढां गा राजा कहीजां, वो कामड़ किंगे ब्याई छियो भाई। देखे, म्हाने तो ई हलके में सै माने, बा कामड़िया ने कुण माने है? अर बाने टाबर कुण दे दियो? राईका मन में विचार कियो के माजी रामदेव जी महाराज ने कामड़ियो कह के कियां बतलावे, आंगे के कोई विरोध थोड़ो ही है। राईका बोले, भाई टाबर तो भाई गांव में दे दियो, ए चोखो टाबर दे दियो, तो मोड़ तेरी टोलड़ी पाछी, आगे ने क्या में आवे जरड़ जरड़ करतो। राईका, देखी, बे थारले धणी ने एक समाचार कहणो है। बोले, के समाचार है? तो माजी बतावा लाग्या, आठ कोट म्हारे आगे कहीजे अर नौवें नींव लगाई, मारवाड़ में पीर प्रगट्यो ज्याने उरे खिणाई, 2 टका बिन देस्यां रोकड़ी अर गारो गेरे जाई। अरे राईका, ओ समाचार है। देखिए, आठ गढ़ तो म्हारे मौजूद है, नौवों गढ़ और छिनी छी। आजकल नींव खोदण लाग रहे हैं। कई दिन बाद में म्हारे चेजो शुरू होसी, तो भाया, म्हाने तो आदमी हूं काम है, अर बा कामड़िया ने मजूरी हूं काम है। बी थारले पीर ने अठे भेज देई, दो तो टक्का दे दियां मजूरी का, अर धपा धपा के रोट घणा ही खुवास्यां। पण भाया गारो गिरावांला बी थारले पीर कनूं, ओ समाचार है, कह दी। चा पावां। तो अब राईका मन में विचार कियो कि आंगे कोई जरूर ठाडो विरोध है, जिद माजी ओ सवाल कह्यो है। पाट परी मेल दो। सुरदे माता सुरसती। और गुरुजी देवे। अन दे माता धरतरी, तो जल बरसे भगवान। तो बेटे में राईका ने अखाण बखाण कया, रामदेव जी महाराज ने अखाण बखाण कया। राईका मन में विचार करियो कि आंगे तो कोई ठाडो विरोध है और आपां आग्या ही बोळा ही आगे ने, अब के सुआज करां। तो बी टेम का आदमी कहे, नमकहरामी को होया करता नहीं। जके की खा बाजरी, जके की बजाणी पड़ जा हाजरी। मन में विचार करो, माजी ने के ठा पड़सी, जे वे तो दो नांव आपरले धणी गा आपां बतावां। तो राईको पूगळ के मां आपके धणी को जोर करण लाग जावे। देखो माँ जी, म्हारो धणी इसो है। और माँ जी सुणे के वार्ता बण जावे। ओ इंद्रासण से इंद्र उतरा, इंद्रासण से इंद्र उतरा, जाते बात न लाई दियो। ओ जाते बात न लाई दियो। कोट गिणे ना खाई दियो, कोट किला थारा कर दे पाधरा। खमा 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 बाबे द्वारकाले नाथ ने, कर अजमल कयो तार दियो। नाथा। हरदी बाटी कंवर ढुलाए दियो। खमा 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 बाबे द्वारकाले नाथ ने। बाहा बालक ने बैठी राम सभा ने, द्वारकाले नाथ ने। तो राई को देख कर, देखो बाजी, म्हारो धणी इसो है, थारो कोड होवे नी अठे। इंद्रासण से इंद्र उतर्या रे जासे बात ना ल्याई। को पेलो राम सकल ने मारा इस्या कोट गिणे कोनी खाई। माँ जी, के आ गढ़ां की बड़ाई करो, कदी 8 बताओ, कदी 9 बताओ। म्हारो रामो पीर आ जा, तो इसा कोट किला गिणे कोनी। तो के करे? बिरचो राम सकल ने मारे कोट गिणे ना खाई। कोट किला थारा कर दे पाधरा, छिन में बूंट गमाई। माँ जी, जे म्हारो रामो पीर कोप जा, तो छिन एक में बूंट कोनी गमा दे के, के गढ़ां की बड़ाई करो थे। माँ जी कहो, मर रे बूंट का मन कारेड़ा। अरे राईका, मैं देख्यो जण तेरी उम्र होली, बस तेरी उम्र इती है राईका। मने जाके कंवरां ने कहण दे, दिन के पहली लागे बूंट बांट गमाण ने, खटे आ गयो के ठा। अब माजी सा रोवता कूकता चाल के कचेड़ी आवे। राईके का समाचार पड़िया ठाकरां ने बतावे है। तो उठता उठता कह पांच लाल ठेदणी बख्शीश करे के वार्ता बण जावे। ओ पड़ियारां को माजी काला, पड़ियारां को माजी काला, तलक देणी आया दियो। ओ तलक देणी आया दियो, रुणे तको एक आयो राई को, जब करे डोडा माई। पांचूं भाइयों पड़ियार कोपिया, हाथां तेग समाई। राईके ने काट के कुएं में गेरो, ऊपर सिला सरकाई दियो। खमा, खमा, खमा। अजमल कयो तार लियो, राजा सुगणा करे भैया। बाहां बालक ने बैठी राम सभा ने द्वारका आळे नाथ ने। तो माजी सा चाल गई, कचेड़ी आया है। आज पड़ियारां गाम माजी चाल्या चाल कचेड़ी आई। आगे कह्यो रुणेचे को आयो राईको, जाब करे डोडां गे माई। माजी कह्यो देखी, आज एक रुणेचे को राईको आ रियो है और म्हारे सागे करड़ा करड़ा जवाब करण लाग रियो है डोडियां में। माजी के कहे वो? माजी कह्यो, हे इयां कहे थारो बूट कमा गे जीशु, इयां कहण लाग रियो। वाह भाई वाह, वाह भाई वाह। इयां बूट कमाण आळो कद सीक आ गयो? बोले, वो भागपाटी आ गयो। वाह भाई वाह। कांकड़ भीतर बाधू सांस ले लिया। माजी थे आत्मा में शांति राखो, अभी देखो म्हारा हाथ। तो पांच भाई हुए करता, गोप सिंह, बिशन सिंह, केशन सिंह, जाबर सिंह, ए हा। ओहो, थे को नहीं आख्या बाबा? बूढ़िया कह दिया। ओ, बाबा। तो आप आपकी ढाल गोडे के नीचे दे राखी है, आप आपकी तलवार गोडे के ऊपर पड़ी है। पांचों भाई दिन के पहली उठ्या, बे तो कचेड़ी के मां बैठ्या, ले ले गे ढाल तरवार, कचेड़ी मूं ढळे, धम्मे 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 करता आवे। राईके देख्यो, ओहो, देखो थारलो चाव लाग गयो। थारो नाम सुणता ही पांचों भाई आवे, ए तो थारो आज चढ़्या चढ़ाया हूं राम रूमी करसी। हाथ मिला। छोटिया ही छोटिया किशन सिंह हाथ में नगी तरवार ले राखी है, सेऊं आगे भाज्या आवे, दबड़का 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 भाज्या आवे। तो राईको बी टेम में टोरड़ी को सवार हो रियो है। किशन सिंह उछळ गे तरवार बाधी, बैठ धणी। राईके को शीश पर ने जांतो पड़्यो। राईको टोरड़ी पर चाल्यो है। अरे रे रे रे, बैठ धणी। टोरड़ी के पगां में जांतो पड़्यो। अब पांचों भाई भेळा हो गया, बोले, म्हारो खानो, ओ काम बहुत आछो करियो आज दिन के पहले। माजी कह्यो देखी, जेबड़ी को सोजो ले जे 4 आना का पीसा लाद जा तो ही अच्छा होया करे। हाँ, अब जेब को सोजो लियो, बा उगम सिंह महाराज 1.25 लाख की लाल दीनी, बा निकली। बोले, हे आ देखो माजी, 1.25 लाख की लाल निकली है। माजी कह्यो, बस बेटा, आपां तो न्याल हो गया, घर बैठे ही लखपति हो गया। देखो, ध्यान के भाज्या ही धन को आवे नी, रोटी रोटी करता फिरबो करे, और आपणे बापरियो जणा लाखां को बापर गयो घरे बैठ्यां गे। ई लालड़ी को अमल पाणी आपां करस्यां, और आ एक टोरड़ी सीख ले सजी सजाई, आ बाईजी के ब्याह में दायजे दे द्यां। तो माजी, ई राईका आळे लाश ने किन्ने एडे लगावां?